महिमा महान बाटे जानत जहान बाटे। 17 सितंबर के पूजाइले विश्वकर्मा जी हाथी चढ़ियाइले। 17 सितंबर के पूजाइले विश्वकर्मा जी हाथी चढ़ियाइले। हाथी चढ़ियाइले। कमलेश अंबर से देवता लोग फूल बरसावे। गाय के भजन बाबा नारद सुनावे। जय हो दाढ़ी वाला बाबा। अंबर से देवता लोग फूल बरसावे। गाय के भजन बाबा नारद सुनावे। दुनिया के है बनइले विश्वकर्मा जी हाथी चढ़ियाइले। 17 सितंबर के पूजाइले विश्वकर्मा जी हाथी चढ़ियाइले। हाथी चढ़ियाइले। कृपा से चले बस ट्रेन हो। नहीं के कृपा से उड़े एरोप्लेन हो। एरोप्लेन नहीं के कृपा से चले बस आ ट्रेन हो। नहीं के कृपा से उड़े एरोप्लेन हो। के परदेसी बतइले विश्वकर्मा जी हाथी चढ़ियाइले। 17 सितंबर के पूजाइले विश्वकर्मा जी हाथी चढ़ियाइले। संध्या डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो भोला चौक बाजपट्टी सीतामढ़ी।